सुभाष सर, बैग दीजिए। कौन? हाँ, ले आत हूँ। कौन? काय काम हे? आजकल किस्ती भरा है। ए, मुंह से निकाल के बोलो रे, काय बोलत हस, कुछ समझे नहीं आत मोला। ये जो मुंह में ठूसे हो, तेला निकालो, ओकर बाद बात करो। मोला समझ में नहीं आत काय कहा हो। आज का आपका किस्ती नहीं भराया है, हम लोग लोन वाला मास्टर है। अच्छा, किस्त वाले, लोन के किस्त वाले? हाँ, नहीं भराया है। आओ, आओ, आओ। अरे सर, अपन बेटा ल मैं भेजे हूँ किस्त ला भरे बर, लोन के। फिर का नहीं भरे, मोला पता नहीं चलिस। अउ बेटा हा आके फिर पूछ के बता दूँ। हाँ, जल्दी बुलाइए, हम लोग को और कहीं भी जाना है। वैसे सर, आप मन के नाम का है? ले डूबा। ओ, मैं समझ गया हूँ, ले डूबे तौला। नाम पूछत होगा, आप मन के नाम का है? इनका नाम ले है, मेरा नाम डूबा है। ये दद्दा, ये कैसा नाम है? ले डूबा। अरे, आज ले मैं पूछ बताती। ए राजा, कैसे रे? लोन के किस्त भरे बर तोला पैसा दे रहे हूँ आज, किस्त ला कार नहीं भरे? मम्मी, भर देते, बिल्ली रास्ता काट दिया इसलिए वापस आ गए। सुभाष सर।